राम राम जी। वीडियो में भीतर चालण तै पहल्या लाइक नै दबा ल्यो अर सब्सक्राइब पै गूठा टेक द्यो। दिन था 25 जनवरी 1957 का। कोलंबिया शहर में एक सीरियल किलर का जन्म होया, जिसका नाम था लुइस गैरावेटो। वो गरीब किसान के घर में सातू बेट्यां में सबतै बड्डा था। उसके बचपन के टेम उनके इलाके में कुछ हिंसा होगी, जिसतै उन्नै वा जगह छोड़ के किते और शिफ्ट होणा पड़्या। उसनै बताया था कि जवानी की शुरुआत में पड़ोसियां नै उसकी गेल गलत काम करे थे। बाकी तम समझ गए होगे मैं क्यां की बात करूं। पर या बात उसनै कदे अपणे माँ बाबू तै नहीं बताई, क्योंकि उसका बाबू खुद छोह तै भरया आदमी था। उसका जब भी जी करता, वो गैरावेटो अर उसकी माँ की सर्विस कर दिया करता। अर पड़ोसियां नै भी इस बात पर सहमति जताई है। उसके गेल गलत काम होए पाछै उसकै भी छोह उठ्या अर उसनै भी वे सेम काम अपणे छोटे भाई गेल्या कर दिए। अर पाछै उसती एक छोरे पै हमला करण का आरोप में गिरफ्तार कर लिया, जिस पाछै उसके बाबू नै उसती घर तै काढ दिया था। इब एकला रहंदे रहंदे वो शराबी बण ग्या अर कई नौकरी बदलण लग ग्या। नए नए जवान होए बाळकां पै वो पीसे देण की लालच या खाणा देण की कह कै उन पै अत्याचार करण लग ग्या। अर उसके जितने भी शिकार थे, सारे 6 तै 16 साल की उम्र के थे अर उनका रंग धोळा अर आंख लीली थी। बेशक इब लग उसनै किसे ती मारणा शुरू नी करया था, पर बलात्कार करण तै पहल्या वो उन ती पिट्या करदा अर कदे कदे जळा भी दिया करदा। लुइस गैरावेटो नै खुद के दिमाग के विचार बदलण खातर मनोचिकित्सक की मांग करी थी अर उसती हॉस्पिटल में भर्ती कराया था। हालांकि उसनै बच्च्यां गेल उस ढाळ का काम करण का खुलासा ना तो जब करया अर ना जेळ में जाण की तैयारी में था जब करया। इब 4 अक्टूबर 1992 में वो पकड़्या गया, जब बेरा लाग्या अक वो तो पिछले 8 सालां तै हर महीने नए बाळक पै हमला करदा अर उसकी सारी डिटेल एक कापी में लिख लेंदा। पाछै उसती सिर्फ ज्यां तै रिहा कर दिया गया, क्योंकि उसनै अधिकारियां लग रिश्वत दी थी अर उसनै अपणी हिंसक हरकत फेर शुरू कर दी। अपणी गिरफ्तारी तै पहल्या वो ये काम करण में दिलचस्पी ले बैठ्या था। फेर उसनै जांच करणियां लग बताया अक ये काम करण खातर किसे शैतान नै उसती कह्या है। गैरावेटो पैसे या खाण का लालच दे कै छोर्यां ती भीड़ आळी जगह तै ठा कै अर सुनसान जगह पै ले जाया करता अर फेर उनकी हत्या कर देंदा। ये सारे बाळक वो होया करदे जो रोड पै रहंदे हों या गरीब घर तै हों, जो घर आळ्यां नै कई घंटे भी ना दिखै तो भी फर्क ना पड़ै। यो जो गैरावेटो था, पहल्या तो बाळकां नै बांध दिया करदा अर फेर मारण तै पहल्या उन गेल गलत काम करया करदा, चुकर तमनै बेरा है। यो उनके जिंदा के कदे लंग्स काढ लेंदा, कदे पेट, कदे किडनी, कदे लीवर अर कदे कदे दिमाग काढ लेंदा अर फेर गळा काट दिया करदा। अर लोकल गुंड्यां ती बदनाम करण खातर वो बाळकां की कदे आंगळी काट लेंदा अर कदे पंजे भी काट लेंदा। वो पकड़्या नहीं गया, क्योंकि वो इसे बाळक ठाया करदा जिसकी कोई कमी महसूस ए ना हो। देश के अलग अलग इलाकां में पुलिस द्वारा कोई जांच नहीं करी, ज्यां तै भी वो पकड़्या नहीं गया। और उसके अपराध का 6 साल में वो कई बार शक के घेरे में भी आया, पर वो जवाब ना देण तै अर रिहा होण खातर अधिकारियां नै पीसे दे के राजी कर देंदा अर छूट जाया करदा। उसका नाम फाइल में लिख्या तो जांदा, पर उन पुराणे कांडां खातर जो उसनै कई साल पहल्या करे थे। उसनै अपणी मृत्यु के निशान खुद बणाए थे, जुकर एक बस टिकट या फेर किसे चीज पै अपणा नाम लिख देंदा अर वो तारीख लिख देंदा जिस दिन उसनै लाग्या करदा कि वो मरेगा। तो जांचकर्ता नै पकड़ लिया अर फेर उसती कई अपराधां तै जोड़्या। उसकी गलती थी अक वो बाळकां नै मार कै उनके धोरै हांडे जाया करदा। 1998 में बुग्गा शहर के धोरै एक छोरे की हत्या कर दी अर छिक कै दारू पी अर बीड़ी के सुट्टे मारे अर ओड़ै ए सो गया। फेर उसनै खुद ती अर आसपास के इलाके ती आग लगा ली अर फेर ओड़ै तै भाज गया। पर उसनै सबूत छोड़ दिए, जिसतै अधिकारियां नै इस बाळक की मौत का संबंध 1996 में तुंजा में मारे गए दूसरे बाळकां गेल्यां जोड़्या। इब पुलिस नै गैरावेटो की तलाशी शुरू कर दी थी अर अप्रैल 1999 में वो पकड़या गया, जब वो एक छोटे छोरे पै हमला करण की तैयारी में था अर उस छोटे छोरे नै बड्डे छोरे तै रुक्का मार के बुला लिया अर उस बड्डे छोरे नै गैरावेटो पै पत्थर मारया अर फेर वे दोनों बाळक भाज कै अधिकारियां धोरै गए अर सारी बात बताई। गैरावेटो पकड़या गया, पर उसनै झूठा नाम बता दिया, पर अधिकारियां नै उसकी असली पहचान बेरा था, तो वे नू बोले, "अक घणा एंडी ना पाकै, हमनै बेरा है तू कौण है अर के है, तो अपणा कबूल कर ले जो कुछ तन्नै आज ताईं करया है।" तो अब इसके सारे कांडां की जांच मिलाण लाग्गे अर अक्टूबर 2 नै 1999 उसनै आरोप लगा दिए, जब अधिकारियां नै बताया अक नाटक ना करै, हमनै बेरा है तू कौण है। गैरावेटो नै अपणा गुनाह कबूल कर लिया अर उनती कई जगह ले गया, जिसमें कब्र भी शामिल थी, जड़ै बाळकां के अवशेष धरे थे। गैरावेटो पै 138 लोगां की हत्या का केस लाग रह्या, जबकि मान्या गया है कि यो आंकड़ा 190 या 200 भी पार कर गया है। अर 13 दिसंबर 1999 नै उसती 1853 साल की जेल होगी थी। हालांकि कोलंबियन रूल में मृत्यु दंड की कोई सजा कोनी। उसती सजा सुनाण के टेम उसकी सजा 30 साल थी, जिसमें अधिकारियां नै 2006 में उसकी सजा घटा के 22 साल की कर दी, क्योंकि उसनै अपणा अपराध कबूल कर लिया था। पर कैंसर की वजह तै 12 अक्टूबर 2023 नै इतना महान आदमी नै पृथ्वी तै चल्या गया, हम सब नै छोड़ के। सोचण आली बात या है अक उसनै छोरा होकै छोरियां का रेप क्यूं करया, अर जे कर भी दिया तो वे मारे क्यूं? मेरे ख्याल में उसकी मानसिकता मर गई थी। चलो, आज की स्टोरी खत्म। ठीक लागे तो कमेंट जरूर कर दियो। अगला हफ्ता फेर मिलांगे एक नई वीडियो के लिए। धन्यवाद। राम राम।